बा डोकरी वाली बात है कि डोकरी की संगत रे मांयने कोई भजनी आयोड़ा बारला गांव रा, डोकरी ले जाय परो ने आपरे घरूं ए राली ले जाय बिछाय दी। अब भजनियां रे हेठे डोकरी राली बिछायोड़ी, भजनी ऊपरे बैठा, ओम नमः शिवाय, 1 घंटो तांई भजनी करे, ओम नमः शिवाय। हगळा गांव रा उठ गया, के तो ओम नमः शिवाय टाइम पास करी। डोकरी एकली बैठी। वो ज्यूं आंख्यां खोल कलाकार कियो, माताजी, सब गांव रा मूर्ख हा, उठ उठ न गिया परा, गुरुमुखी तो थे एक रिया हो, बाकी सब अज्ञानी है, ज्ञानी तो थे हो। डोकरी के हूँ हगळूं पहली जाऊं जेड़ी हूँ, पण करूं कांई, राली हेठे कौळ बिछाय दी। जाऊं तो हगळूं पहली, बेरा तो घणो ही उठे, पण झिलगो कौळ, हगळो गांव मूंडा के बैठो, जाऊं तो जाऊं कठीने। हाँ, बाकी मने खुद ने बैराग उठे। अरे बाबूजी। महात्मा के घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढते फिरे। माँ बाप की खबर न जाणे, माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में श्राद्ध करावे, कागला ने बाप बणावे। देखो कबीर साहब ने बड़ी कड़वी बात लिखी है, और कबीर साहब रा वचन कई कई ऐसा कड़वा है, कड़वा है जिता ही सत्य है। कबीर साहब जित्ती खारी बातां केवी ने बे सब हिये में लागे जिकी केवी, बे बातां कोई मान ली ना, बेरा बेड़ा। कबीर वाणी के आप कोई ग्रंथ उठा के देखो, सब कड़वी बातां बताई है, करीब करीब बातां कड़वी है कि माँ बाप री सार न पूछी, मरिया गंगा जी जावे, आसोजा में श्राद्ध करावे, कागला ने बाप बणावे। अरे वो चंदन का टीका काढतो फिरे, अरे थारे घट में बैठ्यो भगवान, बारे क्यों ढूंढतो फिरे। माँ बाप ने कदी पाणी रो लोटो भर नी पायो, कांई करे, बाई भाईसा तो छोटकियां कन रेवे, मैं तो सेपरेट रहूं। बे तो जलम दे दियो, थने जाणो चाहिए मारे कने, बे थारे कने आई के। सजनो, पाणी हमेशा ऊपरूं नीचे आया करे ढाळ मूं। नीचे ऊपरे पाणी कदी कोनी चढ़े। पण बेटो आप कढ़ाई में रहे, बाई रे ने भाईसा रे गरज वे तो मारे कने मत ही आ जाए। ओ हो हो। अर पछे बाई ने भाईसा जावे जण बेटो लांबी लांबी बांगा ठोके, माथे अंगोछो ओढ्योड़ो, लोग ढाबे तो नी ढाबे। माडाणी रोवे। क्यों जीवता ठोकी डांगा, अन मरिया बस देवे। लांबी लांबी बांगा देवे। क्यों देवे थाने ठा है? वो देवे मारे 15 लाख री छाती चिपगी, टोपी फेराई दी है। न्यात में कठे कितो ही खर्चो लागी। जको बांगा देवे, बेटो ढबेड़ो नी ढबे। अब थे कठे घी कठे केड़ो ही लाओ, माडाणी मई मई रोवे। अर आसोज आवे के हराद करावां, हाँ कराई दो हराद, कोई बात कोनी। अब हराद करावे थाली में लापी, ए लापी रे जोरे मिराज री पूड़ी, दो बीड़ियां, एक तूड़ियां की पेटी ले जाए भींडी माथे मेले डागले। किने अडीके? कागला ने। कागलो कुण? भाईसा। छोरा नी करो, भाईसा आया के क्यों? भाईसा गेल सफा 12 महीना विया गया, मारे भूल गया। क्यों आई भाईसा अठे? भाईसा ने तू हुकरो लोटो ही नी पायो, थने जलम दियो, 32 साल वो मोटो कर दियो, तो ही तू पाणी रो लोटो नी पायो। भाईसा गेल सफा इता लापी टोटोला खाऊ ना आया अठे। कागला ने उडीके। सजनो, कागलो तो कोनी आवे, अन उण दिन कोई चिरबले आई जा टीलोड़ी। ओ लांबो पूंछड़ो करियोड़ी। छोरा के, बा तो कोनी आया, बू आई है, बू। क्यों बू फेर देऊ नहीं, अठे भड़ाको देई। दुनिया में इता गाफल वियोड़ा लोग है। वाह रे जगत, वाह रे दुनिया, वाह रे दुनिया, वाह। हाँ, वो डुप्लीकेट चीजां माथे विश्वास करिया बैठी है। बेहो हेठा बैठ जाओ, सब चाय पी लियो ना, बैठ जाओ। मैं चाय री जरूरत है, पाछो घंटी बजाई दूं, बैठ जाओ थे। हाँ, बड़ा प्रेम सुणो आप। ए थे नी हुणो जण बस मने मारो फेवरेट भजन आवे। वो कई बार मैं 12:30 बजे गाई दिया करूं, पण आज मोड़ो गाऊं। थे कहो तो गाई दूं। ओम जय जगदीश हरे। बाकी कई बार मैं 12:30 बजे गाई दूं, बस काई करां, किने सुणावां गुरु ज्ञान, उठ उठ भागे। लोग तो है ज्ञान हूं भरिया बादशाह, किने केवां, लोग तो है ज्ञान गूगल में सर्च करे। महात्मा लोग केवे, ये दुनिया में सबूं ज्यादा ज्ञान है, बड़ो झीणो है, अटपटो है, हर एक आदमी कने झिले ही कोनी। अर जका रे कने ज्ञान पकड़ीज गो, वो आदमी कदी दूजो मार्ग पकड़े ही कोनी। जिने सत्संग रो मार्ग पकड़ीज गो ना, वो जगत में दूजो मार्ग कदी नी पकड़ेला, ये निश्चित बात है। अर आज तो बहुत बहुत धन्यवाद, युवा पीढ़ी सत्संग में बैठी, बड़ो कोड आ रियो गाउण को। तो महात्मा राजाराम जी महाराज केवे, पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया ने माता कर मानो। परायो धन अपणे काम रो कोनी, परायो धन किसो, जिण धन में आपणो पसीनो नी वियो है, जिण धन ने कमावता आपणो खून गरम नी वियो, वो धन आपणे कदी काम रो नी। बी धन ने आप घर में ले जाओ, 6 महीना देख लो सजनो, वो धन और ही चमत्कार बतावेला। हारी में अर बीमारी में अर रोजीना चक्कर काटता फिरां, और जको धन आपां पसीनो कर कमायो, वो धन हजार तरह रो रोग घरूं बारे, 1 रुपयो देवा वाला लाखों रुपया री गिणती चढ़ेला। क्यों? वो धन आपां पसीनो, बूढ़िया ने ध्यान है कि धन दोरो घणो भेळो वे। अबे तो धन कमावे 5 मिनट में, झूठी सलाह दे दी वे तो वो धन है, झूठो मार्ग बतावता ही धन है। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया ने माता, परायो धन अपणे काम रो कोनी। आगे कोई महाराज है जो कथा करता, महाराज कहता कहता एक बीचे कोई प्रसंग आयो रे भाई, मार्ग में कोई ने गमियोड़ो धन लादे ना तो तीन बार उतावळो उतावळो हेलो मारणो। अर पछे बिने उठाई लेणो, हेलो मारणो उठावणो तीन बार, आछा हेलो मारणो के लादो है न लेऊं। लादो है न लूं, लादो है न लूं। तीन बार हेलो मारो और पछे उठाई लो। महाराज कह दी बात, 2-3 दिन विया, अर पीछे कोई चौधरी बाबा बैठा, मना रिजियाल नहीं, कियो महाराज केवे खुद ही रेवे, पहली तो महाराज रो खुद रो ही ताड़ो काढो। अब महाराज ने रोजीना कुचरो, झुंझाळ पाळो जाणो। अब चौधरी बाबो घरे गया, एक मटको फोड़ियो, मटका रा ठीकरा गोल गोल एक एक रा सीका करे, जो सीका करया, बंद करे ने। एक एक रा सीका करया, 97 ठीकरियां गाल दी थैली में, तीन सीका गाल दिया, माथे 100 रुपया बणाई परा, 100 ठीकरा गोल गोल, एक एक रा भवणिया सीका वे ज्यों ले जाई परा मारग रे में पटक दिया, आप भीतर उठे लुकर बैठ गया। महाराज पाळा पाळा जावे, अर महाराज री थैली री ठोकर लागी, उनके थैली बोली खंड ना ना ना, महाराज ज्यूं थैली माथे उबोड़ा पड़गा, बिजली पड़े ज्यों। थैली ने दाबन माथे पड़गा, एन होळे हेलो मारे, कोई गमगी वे ले लीजो। एड़ो हेलो मारे कने कीड़ी बेवे तो नी हुणीजे। या थैली गाल खाट में दिया पग खाता खाता घरे जाइन कियो, हूँ ताली बोर ताली बोले, कई यो रिपिया कड़ा लादा। अब उबड़ा ही थैली ने पटकी जो थैली मूं 97 ठीकरा निकलिया। कियो रे बेटो धोखो हो गयो। हाँ, महाराज दो दिन पाछा आया, अर पाछा आइन के, भाई, कोई ने गमीड़ो धन लादे ना, तो तीन बार उतावळो उतावळो हेलो मारनो, अर पछे उठाई लेणो, बीरो दोष कोनी लागे। अर के चौधरी बाबा ऊबा विया, कियो महाराज, उतावळो हेलो मारे जकां रो तो कई ठा दोष कोनी लागे, अर जे कोई होळे हेलो मार लियो वे तो? महाराज के ठीकरा वे, काले रो भुगत्योड़ो हूँ। इण वाते परायो धन अपणे काम रो, कदी पराया धन में नीत नी डुबोणी। के ये 10 रुपया लाद का खाक में घाले, कुछ 10 रुपया में जैसे भी लाई। इवें कह दे, भाई रे, तो 10 रुपया गमिया देख लीजियो, नी वे तो गौशाला री पेटी में नाख दे। यदि गौशाला री पेटी नी है तो दो बिस्कुट पूड़ा लेने कुत्ता रे नाख दे। अब 10 रुपया ने चक्कर में कई ठा मुकेश अंबानी बण जाए, सुबह कई ठा घरे ले जाए ने, मैं 10 रुपया लादा। वाह भाई वाह, बड़ो राजी है। पर धन धूड़ कर जाणो और पर तिरिया ने माता कर माणो। पराई अपने से छोटी है वो बहन के बराबर है और अपने से बड़ी है वो माँ के बराबर है। जिन आदमी की आंखों में शर्म है, जिन आदमी की जेब गरम है और जिन आदमी की जबान नरम है, वो आदमी जिंदगी में कदी हार कोनी देखे। तीन चीज को हमेशा ध्यान राखणो, जीभ ने नरम राखणी, आंख्या में शर्म राखणी और जेब ने हमेशा गरम राखणी। लोगां मुंडा का हाथ फैलाने की कदी जरूरत नी पड़ेला। अब आंख्या में शर्म नी, डाली जो वीड़ो कांडा कटी तो खावे न कटी उठे न कटी बेवे। जीभ नरम, बोले जो कोई एड़ो बोले, कवाड़िया ज बावे मुंडा में। कातला निकले महीनो। कोई बोल गो वे तो दूजोड़ा के ढबजिया का नी, कई कूड़ो बोले। आगे कोई गामे माताजी या जीभ, एड़ी जीभ ही जो साहब बोले जकी बात फळ जावे। गामे एक ही बूंटो नी उगण दियो लोगां ने। डोकरी रे बेटा चार, चारू बेटा ने गांव रा कियो, थारी माँ ने हमजाओ, बोले हमजावां। चारू बेटा एक दिन भेळा वेर कह्यो, माँ, गाम मूं ओळबा घणा आवे, तू मती बोलना। बोली रे, कियो बेटा अब नी बोलूं। चारू बेटा शाम रा जार कह्यो, माँ, सुबह मती बोलजे। कह्यो, सुबह काई करो रे? ए माँ, सुबह खेत में हळोत्यो करवा ने जावां, यार चोखी बाजरी वे जणे चारू बेटा ही थने चार बोरी री घर बैठी ने दे देवां, पण बोलजे मती। कियो नी बोलूं। अब डोकरी महीनो ओरी में ऊंडी बड़ सोईगी। सुबह बेचारा चारू भाई बीज रो कट्टो ले ट्रैक्टर माथे रख परा न ले बीर विया। रेस दीवी हडे हडे, ट्रैक्टर बोलियो न के डोकरी उठ परी न ले खूंडियो न धके। आडी फिर के बेटा, हाँ, तने राताली बात याद है? बेटा के माँ, अच्छी तरह याद है। डोकरी के वेजो बोली लप लप बोरी लूंला चार। कियो थारा खूंटा उगल, अब लप लप व्याई मार दे। तू कोलगेट ही कोनी करी, बासंगी मरगी सुबह बोलगी तू। मुंडा में पाणी कोनी घालियो ने के बोरी लूंला चार, चार बोरी तो माने कटे डुगिया रा बाम उधार लाणी पड़ी, क्या कोई कड़वाड़ा ढाणी जाणो पड़ी। तो ही बेटी ढबी कोनी, डोकरी ने काढी गांव बारे। अब गांव रे बारे कियो कड़ने काढां, कियो नागौर दिखे, कियो हूँ, कियो जरे कड़ने काढां, कियो मेड़ता दिखे, कियो हूँ, कियो जरे, कियो इने काढो रूपातल नाडी दिखे। कियो नाडी दिखे जावण को कम ही काम पड़े, कोई बूढ़ो ठाडो जाए तो नाडी कने जाओ, बाकी जरूरत ही कोनी, एकली छो बैठी टंटेर गांव बारे। अब गांव रे बारे बैठी डोकरी तो थांटा बजबा तो गांव में बूंगरो फिरोड़ी, कोई हगपण करने जाता तो आडी फिरती, कटे जाओ। एक ही छोरा रो हगपण नी रहूंदे, 6 महीना में हैंग छोरा हजू राख दिया साहब, हैंग कबड्डी खेपे बेटा। कोई रे घर में डीजे नी बाजण दियो, कोई साजन लेवण जावे तो आडी फिर के कटे जाओ। घर में नवी साइकिल नी आऊंदी 6 महीना रे महीने। जने बाल्या गांव रा काया वेर बीने काढी गांव बारे। महीना 6 ताई गांव में एड़ी सुख शांति, छोरा करीब करीब हगळा ई। हाँ, बस बनी जना, बस बिघन तो हगळो गांव बारे निकळ गो। छोरा तो निहाल वेगा, ये बिनेक जी महाराज, मोटोड़ो नारियल मारे आज। 6-7 महीना विया गांव में वी सुख शांति। अर एक दिन समय जोग एड़ो, कोई बूढ़ा मासा चल गया। अर गांव रा मासा लेर बीर विया जण दो तीन पंच लोग बूढ़िया बेता कियो थोड़ा होळा लो। बिघनकारी बैठी ना आपण बू गियोड़ा बा फेरू कह देला कटे जाओ। बू गियोड़ा ने कटकारो दे देला। तने गांव रा होळे बेवे लाई, मोरियो मिर्चा बेवे जो टपक। अब 250 आदमी किता होळे पे, मुंडिया कांकरा में बैठा खाड़ा बोले, छह छह नंबर हल्ड हल्ड, कोई देखे बुलडोजर आयो है। हाँ, टपक बोलिया ने के डोकरी ने ठा पड़गी, कोई कोई आवे। अर के बेटी आडी फिर के, हूँ, कटे जाओ? कियो बू गी परा जो बू ने ले जावां। कियो जणा होळे घणा पो, कांई बू रा कांई गोळा पेचूटी टळे कांई? बू ने तो ज्ञानी 8 घंटा विया, गोळा पेचूटी बाद यूं टळे, पण बोलिया बिना कोन रहीजे। तो ही गांव रा गम खार निकळ गया। मीना छह हातेक विया न कोई बूढ़ा बा गी परा और डोकरी ने धके याद करी गांव रा, कियो रे होळे हालो, विघ्न करा, धके बैठी कह दे कटे जाओ, उण दिन ही बोलगी बू वाळी टेम ही। गांव रा कियो होळे हालो जणे बोली, उण दिन कियो गोळा पेचूटी टळे, आज स्पीड हूँ हालो पछे कांई बोली। अबे बा ने नाख्योड़ा खुआ माथे ने गांव रा घालियो टोप न बा ने उड्योड़ा जा। अब 250 आदमी इता खाता पे जो कोई देखे 3-4 हजार लोग आवे जगह। डोकरी ने ठा पड़ी कियो पूरो गांव ही आवे। अर कहे, हूँ, कटे जाओ? कियो बा गी परा जो बा ने ले जावां। कियो जणा खाता घणा हालो कांई, एक आधो गेड़ो और करो कांई। थारो पाप कटे थारो, जको सत्यानाश जा थारा। कोई एक बुकिंग और लियोड़ी गई, इता कांई उतावळा पो। तो विघ्न कारण आप कटे ब्याण दो साहब। महात्मा कहो ना, कपटी नर ना सुधरे, 100 साधां रे संग, अरे मूंज भिजोई दो गंग में तोई रही तंग की। कपटी ने आप गंगा जळ ऊं हिनाण करावो, कपटी आदमी ने गंगा जळ ऊं हिनाण करार सोना रा छांटा देर गोमूत्र रिड़का दो माथे, वो पवित्र वेगो। ये बैठो अंगोछो मुंडो पूंछ ने के मिराज खाड़े ने। अब इतो गंगा जळ नाख्यो माथे, गोमूत्र छांट्यो, मिराज खाड़े ने। विघ्न तो वो आपरो पोळा दियो। सुगरा नर तो सीधी बिचारे, उल्टी बिचारे आंधा, एक वाड़ी में भेळा नीपजे खरबूजा और कांदा। ज्ञानी कने ज्ञानी बैठी करे ज्ञान की बात, अर मूर्ख कने मूर्ख बेवे के तो घुसार कह देवे लात। जेड़े आदमी रे संगति में बैठोला, बेड़ो अपने आप संग आ जावेला। अब आपां बैठा तो सब सत्संगी जीव बैठा, अठे बैठा जका सब रो एक ही विचार है कि आपां जागरण में बैठा। अर फाटक को बारला पाड़ जार आपां बैठ जाओ, आपां रो विचार चेंज हो जाए। आ जगह कितनी के 100 मीटर की जगह है, अठे बैठा जितो तो भाव सत्संग रो है, बाहर जाता ही सबां रो भाव अलग अलग है। हालो नी खोटी मां, नींद खोटी मां, विचार वेगो नींद आळो, अठे बैठा तो विचार है भजन आळो। भक्त वत्सल भगवान की जय हो। निंद्या बुराई मत करजो, उजड़ जावे जका ने भरजो। कोई री निंद्या नहीं करनी, ये बिल्कुल जीवन में एक पेटेंट बात याद रखना। आप किसी की निंद्या करते हो ना, फलाण जी रो बुरो वे, आप किसी का हामी एक अंगुली कर रहे हो, फलाण जी का बुरा होगा, एक हामी बीं रे करी, आपां रे हामी किती है? ए चारूं आपां रे है। एक तो बीरो वे, लेकिन इंटू चार है। अब एक घाटो बीरे है, चार गुणा घाटो। अब विचार कर लो साहब, आप कोई री छाती चेपणी चाहो, लोग आपां रे चेपण जावे। ये पेटेंट बात है। आप कोई कहो ना, फलाण जी टोपी पहराई दो, पण थारे तू तो बीरे टोपी पहराई, पण लोग थारे पूरी झाल पहराई जावे। निश्चित बात है, आप कोई बुरो करो ना, तो बुरा होणा ही होणा है। चौधरी कोई शक्कर लेवण गयो, सेठां की दुकान में कियो, शक्कर दीजो किलो। सेठां वो कांटो लागोड़ो कंप्यूटर वालो, नंबर आवे ना कांटा में, राता राता, सुबह सुबह टेम ही। अर सेठ जी चौधरी ने कांई ठा पड़े, चश्मो तो बाबो लायो कोनी हाथे, शक्कर दे दो 3 पाव, शक्कर दे दी 3 पाव। कियो बाबा 40 रुपया दे किलो शक्कर का। बाबो कहे सेठां, मैं तो खेत में परबारो आयो, अंगरखी लायो कोनी, तो काले सुबह 40 रुपया दे दे, मने शक्कर दे दो। बाबो शक्कर हाथ में लीवी कह्यो, सेठ कहे, बाबा, सुबह सुबह उधार नी देऊं। बाबो कहे, सेठां, 40 रुपया रो पुआर कोनी कांई, मैं ही गांव रो हूँ, कुचेरा को। बोले, नी देऊं। चौधरी शक्कर हाथ में लेवड़ी कियो, सेठां, एक बात को ध्यान राखजो, कणी माराली ट्यूबवेल माथे आओ जणे किलो 2 किलो घी लेता आजो, 2 महीना पया दे दीजो। थे तो 40 रुपया कोन राखो, बंदो 800 रुपया उधार राख दे। के सेठ जी ने ठा पड़ी रे, न्याल कर दिया, शक्कर 3 पाव न किलो घी। किने 2 महीना निकले, नी वे तो घी आज ही मंगाई लो। अब चौधरी शक्कर लेर खेतवा दोए गयो, मुनीम ने हेलो मारियो, मुनीम। बोले, हाँ सेठ जी। ये बाबे री ट्यूबवेल जाणे? बोले, हाँ। बचके ही 4 किलो घी लिया और बरनी लेर बीर वियो। कियो मुनीम? कियो हाँ सेठां। ए चौधरी घी तोले जण ध्यान राखजे बेटा, ताकड़ी में कांड रह जाला। वासर बोल्ट बेरिंग घणा लटकोड़ा राखे, डांडी हीदी वे तो घी तोलाजे। बोले, ठीक है। अरे बेटा, ट्यूबवेल माथे बाट भाटाळा घणा राखे, लोड़ेलो बाट वे तो घी तोलाजे। बोले, हाँ सेठां। अब आप चोरी करी तो पाव शक्कर ठोको, दूजा में दोष काढे। मुनीम भरनी लेर गयो, कह्यो, चौधरिया किलो घी देवो। चौधरी भरनी रख दी, ताकड़ी में गंवार बाजरी रा दाणा रख धड़ो कर दियो, धड़ो करे ना, धड़ो कर मांय घी घाल दियो भरनी में। कियो बराबर है, डांडी बराबर है? धड़ो कर दियो, कर दियो, घी घाल दियो। अंदाज हूँ घी घालियो, अर चौधरी गियो हाल में बाट लावण वाते। 1 घंटो तो ही बारे नी आयो। मुनीम केवे, चौधरी काई हमाळो? बोले, मुनीम जी बाट कोन लादो। मुनीम केवे, बाट हूँ काई माथो फोड़ो, आ किलो शक्कर लाया, हमें शक्कर मेल घी तोल दो कने। अब शक्कर किती लायो? 3 पाव। जण घी कितो आयो? कियो शक्कर की तो गांठ ही खोली कोनी, आपण कांई बाट नी वियो शक्कर ही वी। हामी 3 पाव शक्कर मेलार घी तोला दियो, आयो दुकान पर। सेठ पूछे, बेटा ताकड़ी बराबर ही? बोले, हम्म। धड़ो करियो, हम्म। बाट हाक, हम्म। जर घी क्यों तोलियो? बोले, घी तो थे वा शक्कर दी जकी हामी मेलर तोलियो। के कर्म ठोक रह्यो, शक्कर तो 3 पाव ही, थारो 2 पाव घी ठोको। अब तने पूरा 700 रुपया देणा पड़ी। थे कोई री छाती चेपो, पण लोग थारे हामी चेपे। आप किसी का बुरा करने की सोच रहे हो ना, तो भगवान ने आपका बुरा करना शुरू कर दिया। इण वास्ते निंदिया बुराई मत करजो, उजड़ जावे जका ने भरजो। अरे राजा रामजी देवे थाने हेला, अर थारा जन्म सफल जद वेला। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो श्री गौ माता की जय हो। ये चीजां गूगल माथे नी मिले हो। हाँ, कई लोग हमाल ने, ए तो आपां मोबाइल में हमाल ले, मोबाइल में की नी है, मोबाइल में भचीड़ा है। घणो करो तो माथो खराब हो जाए। थोड़ा दिन एंटीवायरस पड़ जाए, पछे भाटा फेंको, लोगां री गाड़ियां रा काच फोड़ां। घणा ऊंडा पड़े तो आई भाई ना, मोबाइल में एंटीवायरस कन पटे में पड़ जाए। आजकल दुनिया मोबाइल में ज्यादा पागल वियोड़ी है, सबूं ज्यादा लोग मोबाइल में पागल वेगा। टीवी और मोबाइल दो सबां रा घरां ने खाईगा। बूढ़ियां री बातां ने भूलगा और मोबाइल वाली बातां ने हाचली मान ली। मार्ग पूछे तो ही मोबाइल में। अब अठूं नागौर जाणो, जीपीएस लगाए दो, 6DDN कर दो, कर दो, बडाणा, डेन, जाइलन, खियाणा, रोवतो फेर फेर लाई। जब ठा कोनी सीधो मार्ग बूढ़ियां वालो, पण लोग छोड़ दिया मार्ग। इतो आदमी मोबाइल में पागल वियोड़ा। आगे कई भाई मोबाइल रे मांयने यूं आंगलियां फेरतो फेरतो घरां गयो, लुगाई ने कियो, रोटी ला, रोटी, रोटी। तो ये आंगलियां फेरे यूं, लेड़का ठोके बैठो। कूचा रा बिचार, बूटा री बिचार यूं लांबी लांबी आंगलियां लेगा। कियो खाणो ला, खाणो, खाणो। बाई तो कियो बीजी हला है। बा लाण बसगी रोटी, सब्जी, पाणी रो जग र, कटोरदान, रोटियां और कांदा बाज्योड़ा, मिर्चा, मिर्चा लाए, सब कने रख दी। अब रोटी जीमण बैठो, मोबाइल में आंगलियां रगड़िया ने एक कवो लेवे, आंगलियां रगड़िया ने एक कवो लेवे। कांई तो कठे तो बड़ियो वो। हर के जोरूं हाको करियो, पागल वेगी कांई खाणो बणावती बणावती? बा रसोई में ऊबोड़ी के कांई वेगो? बोले, वेगो कांई, सब्जी में छमको ही कोनी दियो, लूण कोनी, मिर्चा कोनी, हल्दी कोनी, धाणा कोनी, गेली वेगी, साग बणावे कांई करे? यार के बा बारला पाड़ आई, ले भोगली हाथ में, कियो रे डाकी, पहली देख रोटी सब्जी में खावे, के पाणी रे जग में खावे? थारो सत्यानाश जा रे, दो तीन कवा ले लिया, जग में थारा बाप रे छमका लागा। इतो आदमी मोबाइल में पागल वेगो, जग में चपो चपो ने खावे, जग में कद छमका लागता, पण हिया गांव गया, मोबाइल में गेल चपो वेगो। सब्जी तो पड़ी आने, जग में चपो वे। ओ हो दे। राती आई कह रो यालको वे जेड़ो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। अरे बड़ा प्रेम हूं थारो नाम बोलांला, सोहणा सुणाओ। हाँ, शंको मत राखजो दान में हो, कदी दान में कदी शंको नी राखणो। ये जीवन में याद रखणा, दान देणा खुला दिलों। ज्यूं भोजन करां जण कोनी का, सब्जी नी वे जण बचके हेलो मारां, ए साग आळा। क्यों सब्जी तड़को आपां थोड़ी दियो, बिन दाखल देर बुलावां। वो पूड़ियां आळो हेलो मारे, थने कोनी को पेलो डाल के, पेलो डाल। कितनी दाखल देवां, कांई ब्याव रो खर्चो होई दे दिखे। तो दान देण वास्ते आपां रो नाम स्पष्ट लिखाणो, स्पष्ट श्री श्री श्रीमान 1008 फलाण जी चौधरी रा 51,000 रुपया। तो थारो नाम मैं सोहणा अक्षरां में बोलां, जिता जीरा लगोड़ा कांई ठा एकादो बत्तो ही लगा सकां मैं। हाँ, उठूं आट आवे जी स्लिप में कांई ठा एकादो हलो ही जुड़ जाए। इस वास्ते प्लीज मैं आपसे निवेदन कर रहा हूँ, आपसे उम्र में काफी छोटा हूँ, मात्र 28 साल की उम्र है मेरी, लेकिन जब से गाना मैंने सीखा है, सिर्फ गायों के लिए गाया, आज तक गायों और शहीदों के लिए ही गाया मैंने, पेट के लिए नहीं गाया। जो भी पैसा आता है, जो भी डोनेशन आता है, सब उसी गांव की गौशाला में दे देते हैं। इस गेट से बाहर 1 रुपया भी नहीं जाता है। जिस गांव में जागरण देते हैं, उसी गांव में दे देते हैं। इस साल का मेरा कलेक्शन है 1 करोड़ और 29 लाख रुपया, इस साल रो, 2019 रो। और हाल महीना दो पड़िया और अबीड़ पाड़ दें, और भगवान री कृपा है आप लोगां री और महापुरुषां रो आशीर्वाद है। और आज लगभग 54 दिन वेगा रोजीना गावतां, एक दिन भी फ्री कोनी, 54 दिन वेगा गावतां। लेकिन भगवान री कृपा है, संत श्री उमाराम जी महाराज रो आशीर्वाद है। हाँ, तो आपने मैं निवेदन करना चाहूँ, कुचेरा रो म्हारे माथे बहुत प्रेम है। भाई साहब जेपी जी मने अठे बुलायो गणपति रा कार्यक्रम में, जांगिड़ साहब, और दूजी बार आपरे बीच में आणे रो मौको मिल्यो, तो सबूं पहली 5100 रुपया म्हारी भजन मंडली री तरफूं आपरे गांव री गौशाला में अब हबीड़ आपने पाड़नो है। बोलो श्री गौ मात की। हाँ, अठूं दान दिया बिना बारे मत जाजो ना, बाकी बूटाटी अठूं 7 किलोमीटर आगे है। भगवान री सोगन, मैं तो जाऊं जठी आ ई केऊं, पर सुबह हीरो रो तेल दियोड़ा है ना। क्यों स्पष्ट कहणा, सा मर्जी हूं पण मांगूं नी तन पणा रे काजा, यार परमार्थ रे कारणे मने मांगता आवे कोनी। क्यों म्हारे कोई ओडावणी तो करणी कोनी, थारे कनूं पया लेर, म्हारे कोई पूनो रो उजड़ो तो करनो कोनी, 13 तारीख ने पूनो जो मैं उज लेऊं थाला का पया हूं। ये का यही देणा है, आपरो नाम अमर करणो है, आपरा परमपिता परमात्मा ने, इष्ट देव ने याद करणा, आपने जो भी आपरी श्रद्धा वे जको डायरी में लिखाणा है, ताकि ये गायां थारे पूरे परिवार माथे आशीर्वाद राखेला, कोई भी दोष ग्रह एड़ो भी वे, सब घरूं बाहर निकल जावेला। ये स्पष्ट बात संतों ने तो स्पष्ट लिखा है। देत को हरि देते मार मार के हेला। सज्जनो, धन्ना भगत जी कने काई हो, कीं नी हो देवण वास्ते, खाली बीज हो, बीज बोवण आलो, जको संतां ने बे धन्ना भगत जी महाराज, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता, बे धनजी जाट, बीज संतां ने दे दियो। संत कियो रे बिचारो, टाबरां ने काई जिमाई, तूंबा दिया, तूंबा खेत में बाया, तूंबा मूं काई निकलिया, काई निकलिया? मोती निकलिया। आज गीतां में गावे, धन्ना जाट की खेती, अर खेत में बाया तूंबा अर भगवान उगाया मोती। है ना, आपां करम फूटोड़ा मूंग बावां अर ऊंट गटाला उगे। हेंग रात बैटरी लियोड़ो ने गाय लारे दौड़े, खपी, खपी, क्यों माँ बिदामा खावे? है सुबह बेटो गाम में आर हताया करे, राते मोटरसाइकिल ऊं 50 गायां ठेठ चकडानी घाल आयो। आछो जलम्यो राती अंक्यारा यालका। चोखा चोखा ने राम जी ले जावे, इने को ले जाने। मोटरसाइकिल ऊं 50 गायां घाल आयो, कि मायरो भरण गयो रात रात तो। फंस गया, मारो मुंडो खांगो होगो, हाल तो मुंडो वियो डमे ने पूरी तहसील भाई। गऊ माते साहब आपां दया नी कर सकां। गऊ तो अपनी माता है, जन्म दियो जकी माता है, आ धरती माता है, और भारत माता है, गंगा माता है, और जगत जननी माँ भवानी भी माता है। माँ रो संसार में कोई रूप नहीं है साहब, किणी रूप में अपने घर में आ सके माँ। भगवान रा रूप रो कोई पार नहीं है। तो ज्यादा मैं नहीं कहूंगा आपको, हाँ कहूं तो हेंग रात, लेकिन एक छोटी बात और आपने कि आपने अठे आया जका ने सबने दान देणो है। यार कोई गाम में रहेगा है, थारा मिलण आला तो बाने कह दीजो भाई, बातां तो करड़ी करड़ी कहवे है, तो कहवे तो 1100 खांड लिखाई दूंगा, सुबह उधार राख दूं। बाने कह दीजो स्पष्ट शब्दां में। हाँ, बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो गौ माता की। धन्यवाद बहुत बहुत। अंगोछो मेलो, अरे काकू अंगोछो मेलो अठे। ओ, हाँ, मैं हूँ भजन में लारा हूँ। अंगोछो मेलो अठे। पाछा आओ, थाने सोगन है। हाँ, मूंगा में डंडा पड़ जाए, पाछा और पाछा आओ। काढ़ लिया तो घण पड़ जी। अंगोछे में विश्वास व्यो। घणे रुपया तो 50 ही लागे, पण लाख रुपया आदमी री जाम नी भरे नी। हाँ, छोरा ने काई खुजोड़िया लूं काई। अब एक ही जण कोनी लेवे बापजी। जीव धापे काई, दो वेता तो काई एकाध ले जातो। आ कोई बस में कोई बासा बैठा है। बासा ज्यों बस रुकी, मारे पांचाराम जेड़ा नहीं, बस में अंगोछो मेल सीट माथे बा हेठा उतर गया। बा ले बीड़ियां रा शौकीन, चा पीन बीड़ी पीवण ढूका, बस 15 मिनट पाछी बीर बीर। जिते कोई माताजी आई परा अंगोछो रख परो साइड में माथे बैठ गया सीट माथे। बासा है कियो, मारा मासा बैठा वो हटो, बोले क्यों? कियो सीट मारी। कियो सीट थारी कीकर, सीट तो बस आला री है। कियो नहीं सीट मारी है। कियो सीट थारी कियां हुई? कियो मारो अंगोछो रख्योड़ो। डोकरी के अंगोछो रखणो सीट थारी हुई जी, तू तो काल मारी ट्यूबवेल माथे रख दे, ट्यूबवेल थारी वे जी काई। अंगोछो मेलणो सीट थारी वे, तू तो काल ले जार मारा ट्यूबवेल माथे मेल दे, ट्यूबवेल मारी। रुपया 3 लाख लगा, लेन डंका लायो। सीट ऊं तो खासो फर्क पड़े। अर गिरे हगळी सीटां वाली जाओ, जाओ जठे सेठ हो चाहे भिखारी, सबको सीटां री बीमारी। हर आदमी चावे मने सीट मिले। और अवसर है और टेम मिलियो, अवसर मिलियो जका ने सीटां मिले, बाकी हरेक ने सीट नी मिले। और सबूं दोरी सीट जागण में मिलणी। सत्संग में बैठ री थी, हमज लेणो आपां ने सुख री सीट मिली है तो आपां बहुत बड़ा भागी मिनख हां। कई लोग जावे ना, सत्संग में चलार जावे, लेकिन बाने बा मनोइच्छा पूरी नी वे। अर केरी मनोकामना पूरी वे, लेकिन बाने बैठण की जगह नी मिले। आज तो अपन कने सब बैठण ने जगह ही है, पीवण ने छावां ही है, बीड़ियां ही है, सब कुछ राम राजी है। लारे लांबोड़ी है। कुण नेड़ा आवे बाबजी? जीवता भेरू रे नेड़ो कुण आवे? बकरो दिया छूटे कोनी। जीवता भेरू कने कुण आवे? हाल डबोंत है, घणा दिन विया है। आगे कोई सेठ जी रे बेटो कोनी वियो, सेठ जी जाय भेरू जी ने बोलवा बोली, कियो बाबा, दुनिया ने देवे एकादो तो, दुनिया थारे बकरियो चाढ़े, हूँ थारे पाडो चाढ़ूं। अर भेरू जी री कृपा वी जको सेठां रे थाली बाजी, अर सेठां रे बच्चो वियो, और बच्चो वेगो 12 साल को। सेठाणी के सेठां, अपण बच्चा रे कोई बोलवा बोल्योड़ी है काई? कियो काई वियो? कियो थाने ठा नी पड़े, 5 किला री राली बिचो सुबह 22 किला री निवड़े। भिंडियां माथे हैंग खतलिया ही खतलिया हुकाई दिया हूं तो। छोरो आला गार करे, हैंग रा तड़चा पटके, थाने ठा नी पड़े कि बोलवा है। सेठ के रे बोलवा कांई है, पाडो बोलियोड़ो। हां? कियो छाडो, नी छाडो जणो थारो कुण कियो हैंग मजूस खाली कराई दिया गोदड़ो। और 6 दिन तांई हुके कोनी, हैंग ऑस्ट्रेलिया हूं बतो नक्शो कोनी। अब सेठ जी गया, 6 महीना रो पाडियो मेड़ता मंडे मेले हूं लेर आया। अब सेठ हूं पाडो छठे, 20 फुट री हामी हांकळ लियाया। लाइन भेरूजी री पूतली रे आंटो दे, पूरो जेठ रो महीनो, पाडा रे आंटो देन कियो, भेरूजी थूं जाणे पाडो जाणे। मारू जीव हत्या मारू नहीं वे, नी करी। पाडे ने बांध दियो भेरूजी रे। अब 10-11 बजे जी पाडो बैठो हेठो रियो, क्यों ठंड लाई। 12-1 बजे टेम्परेचर आयो 35, 55, 60 माथे। पड़ियो तावड़ो ने पाडा रा मोर तपिया, पाडो ठोकी उचटी जो भेरूजी ने जड़ा मूं। आ पाडा जी धके ने भेरूजी लारे, ली आडी मार्केट। आ पूरी सीसी रोड ब्लॉक, इंटरलॉक माथे भेरूजी ने रगड़ना हरू करिया, धके माताजी रो मिंदर आयो। माताजी भेरूजी ने लारे ठेड़ीस्ता ने देख्या, माताजी के भेरू, आलिया गलिया में घणो फिरे को, चेयरमैन रा चुनाव लड़ी कांई? के भेरूजी ऊबा वेर कियो, गेली वेगी। मिंदर में बैठी मटरका करिया, बाणिया ने बेटा दोरा घणा देवे। हूं दिया जो देख ले तू, पूरा ब्लॉक हमाळूं हूं, एक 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 एक, कठे छेती है ने कठे खोंचो है। घणा दिन विया थने मिंदर में बैठी खाली चूंदड़ियां जोड़ी है। मराड़ नहीं आओ जो नक्शा मंडा देख दे। बोलो भक्त वत्सल भगवान की। बैठो भाई बैठो, बाबू बैठ, कांई वियो? नाटो नाटो घणो आयो की कोई लारे ओळी मांगे कांई? आ टाबरां नींद कट, चोखो चोखो होई गया था, नींद कट गई। दादो और पोतो कोई बाजार बैठा बातां करे, जेड़े मारसाब आवे, दादो के छोरा छोरा लुक जा, मारसाब आवे ठोकी। कियो क्यों? कियो तू 3 दिन वेगा स्कूल कोनी गयो जको। पोतो के लुको थे। दादो कह रे, मैं क्यों लुकूं, स्कूल तो थू कोनी गयो। स्कूल तो थू कोनी गयो, मैं क्यों लुकूं? वो पोतो के 12 दिन की छुट्टी थारे माथे लियोड़ी है। मारा पाड़ा भंगाई देवो, मैं तो कियो मारा बाबा की इबरान बाबो टटेर जीवतो बैठो, मारा मोर भंगाओ थे, लुको थे। सारा बड़ा होशियार वे। बोलो भगत और भगवान की, बोलो श्री गौ मात की जय हो। भगवान अपने पास में है, लेकिन थोड़ी की भी नहीं खोज खबर नहीं है अपने। दुनिया सब कहवे भगवान है और कई कहे नहीं है, सब भगवान है, लेकिन आडो एक कांच लाग्योड़ो है और वी कांच रे माध्यम अपने नजर नहीं आवे। कांच क्यांरो? भरम रूपी कांच। वो पाप अपने आडो फिरे और अपने भगवान का दर्शन नहीं हुए। और जब तक भरम दूर नहीं है, तब तक चाहे सत्संग में जावे और चाहे कथा में जावे, चाहे तीर्थ जाओ, चाहे व्रत करो, भरम है। और बूढ़िया भी किया करता कि बहम री दवाई तो नहीं होगी, मने कोनी। भरम री दवाई कठे ही नहीं है। भरम की दवाई सिर्फ सत्संग में है। कई जणा रे उल्टो चश्मो लागोड़ो है, तो अटारी चश्मा ने उतारनो है। हाँ। बाकी वो मौको कीपरो तो पाछो उनाळो। वो आज रो अवसर बहुत दुर्लभ मिल्यो। लाख जतन करिया जना सत्संग वी, और लाख जतन करिया जना मिनख भेळा विया, लाख जतन करिया जना गौदान में पैसा भेळा विया। बाकी लोग देखो नी, रोडवेज गाड़ी में किरायो, गौशाला में दान आयो, इरो मतलब आपारो गांव बहुत ही भाग्यशाली है। आपारा गांव री आस्था, आपणो गांव रो प्रेम गायां रे प्रति है। बाकी साहब, जावां कई जगह जो थाली नहीं बंडे, क्योंकि जेबां तो फाटता रिया, भाव तो मिनख रो जागृत होई जद गौदान को पैसो निकले। तो बहुत बहुत धन्यवाद है। और एक आवाज रे मांयने आप 3.25 लाख रुपया गायां रे भेळा करिया, बहुत बड़ी इतिहास री बात है। और म्हारी जिंदगी में शायद पहली जागरण है जठे एक आवाज में आप 3.25 लाख रुपया भेळा करिया। बाकी माने हेंग एक रात लागे 5-5 लाख, 10-10 लाख भेळा करां। एक एक रात में 25-25 लाख ही भेळा करियोड़ा है, लेकिन पूरी रात गायां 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 रो नाम लादन 25-25 लाख रुपया भेळा करे। आज तो एक आवाज में कृपा होगी भोमिया जी री, रामनाथ जी री, बालाजी री। तो संत बतावे, अवसर मिनखां, रामदास जी महाराज भी अपने खेड़ापा गांव में एक भजन में लिखियो, अवसर मिनखां देही मिल्यो, मत कोई गाफल रहीजो, एर गयोड़ा सांस पाछा नी आवेला, थोड़ो राम राम भज। वो आज रो अवसर, बूढ़िया किया करता, गोफण मूं भाटो निकल गो तो पाछो नी आवेलो, बंदूक मूं गोली छूट गई तो पाछी नी आवेला, मुंडा मूं वचन निकल गो तो पाछो नी आवेला, एर कमाण मूं तीर छूट गो तो पाछो नी आवेला, एर शरीर मूं सांस छूट गया तो पाछा। ओ तो मौको है। सुबह घरे हूता जका पीछता एक लात लारे रह गया, लेकिन मौको चूक गया।